मेरी बात सुणो थी। हाँ। मम्मी मने बाहर बुलाई। अच्छा। तो मम्मी मने या कही के मैं सुरेंद्र जी के एक मंगलसूत्र बेसी घाल दी बतावे। घाल देसी तो के दिक्कत है? मंगलसूत्र की मेरे कोई दिक्कत कोनी। पण मैं थाने या कहूँ हूँ, मम्मी भागर कोई बात नहीं आखे, भाई ही करसी, भाई ही करसी। आगे तो कर राखी जगह ठीक है ना। काल न कयान की आवे, के आवे, काल न सो क्यों आगे कर थार कनूं मंगा ले, मांग तोड़ा थे कर लियो। जका कनूं ल्यास्यो ना, बे थार कनूं ही मांगला। अर कोई सेविंग करेड़ी ही तो बे दे द्योला, तो बे भी आपणे ही लागणी की ही। सो हिसाब मूं कर लीजियो कि आपणे 2 रुपया करेड़ा में बे भी लाग जाए, मांग तोड़ा करो, बे भी थाने ही संगा दी। काल ने बे मांग तोड़ा तो थाने ही जाणे ला, तो के बेरो काल ने बा किसी गावा जन न्यारा भी हो जाए। दे दियो ज्ञान। म्हे बाप बेटो मते ही कर लेस्यां देख के। मैं ज्ञान की थोड़ी कहूँ, मैं तो ये बताई है थाने एक बात, जको रुपयो थे लिया ना, वो थारे ही लागू। तू क्यों करती फिरे? मैं के कर दियो? म्हे म्हारे हिसाब मते ही कर लेस्यां, के करना म्हे म्हारा मन के कर लिया। अरे बेसी घालसी तो घाल देसी, छोटो भाई है, के दिक्कत है? थे इयां ही तो भोळा रह जाओ, थाने हर कोई बावळा बणा दे। हाँ, तो शुरुआत तो थाळा घर का की करेड़ी है ने। इयां कोनी, अब हर बात मजाक में भी कोनी लिया करे। मेरो कहबा को मतलब इयां है के अब मान लियो काल ने टाबर की आपला की भी फीस भी लागसी, आपां ने सो क्यों चाहेसी। मेरो कहबा को मतलब इयां है कि आज आगे और जतो करोला ने, भाई थे कोई कनूं रुपया लिया, तो वो तो लेवाळ थार कनूं ही है। जब मैं हूँ भोळा मत बग जाइजो। मैं भोळो पड़्यो रहसूं, तू है ना अपनी स्याणी, तू संभाल लीजे सो क्यों। तो मैं संभाल लेसूं के मैं के कर लेऊं, बस आपां सो लुटा ही देस्यां जना। काल ने बीनणी आसी सुरेंद्र जी के, जकी को थाने ये बेरो ही है केस भाई बा, सो क्यों आपां चालना बियां ही बा चालेली, के बेरो काल ने थारलो भाई ही बदल जाए, अर सत थाना संगार खड़्यो हो जाए, कई भायां मूं गिया यहाँ। अरे क्यों कोनी बदले, जाणूं मैं सुरेंद्र ने। के जाणो? आज ताई मैं क्यों ब्याह करतो आए। आगे की भी गारंटी है थारी? कोनी करे छोरो, ठीक है। अच्छो। 100 घर को ग्यार एक ही है, मम्मी रे तो ग्यार कोनी करे। आगे को 100 बेरो इन फड़े सा बूझा काढ लीसी। आपां तो हाल ताई सुरेंद्र को बान ही कोनी बैठायो। अब इन ब्याह कर न्यारी भी कर दी बीनणी। बहुत सोचे भाई। विजेता और आए। हाँ मम्मी। बैठ अठे, तेरे दो बात करनी है। बताओ। छोटकिया को ब्याह मांड दियो तने बेरो। हाँ। तो देख, लुगायां के ज्यादा गुणजनाट रहे, तू टनटनाट ज्यादा करे, तने पहली ही बता दूं। तेरे तो मुंह दिखाई में घाली पाजेब। और मेरे इच्छा है कि छोटकिया का एक मंगलसूत्र बत्ती घालूं। समटूणी में तो बत्ता ही ठाव घालूंली, जत्ता तेरे घाल्या जत्ता ही। पण मुंह दिखाई के मां बीके मैं मंगलसूत्र घालूंली। तो तू तड़के टनटनाट करे रही है ना। अब मैं तने पहली या कही है कि तू मेरा छोरा की खोपड़ी ना खा कि तेरी माँ या करे, तेरी माँ या करे। बाकी काम तने कोई मतलब कोई नहीं, तू तेरो काम कर, सारा दिन घरां काम कर, भाग भाग कर, मैं जाणूं मेरो बेटो जाणे, मैं मेरो दिलीप आपे ही कर लिया, ठीक है ना? बात तो सही है, कोई बात कोनी, पण मैं तो क्या था नाराज हो छूं, थारी इच्छा है ना घालती हो। हाँ, सुण, आ बात मैं तने क्यों कहूँ हूँ? तेरे क्यों कानां में काढूं हूँ? तड़के म्हाली बरोबर नी ना कि तेरा कान भरेंगे कि इके तेरे तो पाजेब घाली ही, इके सोना को घाले है, आ है मेरी इच्छा। के बेरो तड़का आगा आग चाल र हाथ सरकेलो ना जणा मैं तेरे ताणी और एक बत्ती करवा दूंगी। के बेरो म्हालो टेकटो म्हाला पोता के ही घाल दूंगी। पण अब तू क्यों ही नहीं बोलेली, तू तेरो काम को ध्यान राख, तू तेरा काम काम कर। अर मेरो दलीप ही तो ल्यावेलो और बो ही करेलो और बो ही देलो और सारो काम बो ही करेलो। तो तू है ने जो तेरा काम ही मतलब राखजे, मेरो बेटो जाणे अर है ना जो मैं जाणूं। सो क्यों बो ही करेलो, दलीप ही करेलो सगळो काम। ठीक है। तू कोई की शिका में ना जाजे। कोनी आऊं। हाँ, बराबर नी बाकी कोनी छोड़ेली, तने है ना जो क्यों न क्यों लगापो करेली, ओ कोनी करियो, वो कोनी करियो। तो तने कोई पंचोळ कोनी है, तू या कह दे भाई माँ बेटो करबाळा ही, बे जाणे बाको काम जाणे। मैं तो आई हूँ, आज ताई थारा ऊपर की क्यों करियो तो हाथ कोनी। हाँ, तो जणे तेरे कानां में कर पहली काढूं। ठीक। ए ब्याह सावां में बिगाड़बा ने कमी कोनी छोड़्या करे बराबर नी। ठीक है, मैं कोनी मानूं कोई की। हाँ, तो ठीक है। अर दलीप जाणे, अर बीको काम जाणे, वो आपको आपे कर लेसी। अर सुण एक बात और, आज ताई पीसा को लेण देण है ना, जो न तो मैं तेरा सुसरा कनूं करवाए, अर न सुरेंद्र कनूं करवाए है। दलीप ही तो ल्यावेलो और ओई देलो और ओई करेलो सारो काम, है ना? तो तने पहली बता दी है, वो भी इन्हें कोनी पूछे ना क्या बेली, तो तू भी नहीं पूछे। सुरेंद्र नहीं पूछे ना क्या बेली, तो तू भी नहीं पूछेली मंगलसूत्र बेली, के करे के नहीं करे, ठीक है ना? ठीक। हाँ, दलीप आपको सारो काम कर लेसी, थाने कोई जरूरी हो। ठीक। लेण देण बो जाणे, बीको काम जाणे। ठीक। हाँ। ओ बढ़िया रियो, पहली एक कानां में आखर काढ दी, समझा दी। नहीं, सांगड़ा सोमण की सीलां न सरका दी, जो इन लगार क्यूं न क्यूं घर के मां कोती कराती, ब्याह के मांयने इन नचाती, जको चोखो रियो, इन पहली कह दियो तो, पहली समझा दी, अब कोनी बोलां क्यूं। मावड़ी। हाँ। भायां ने कह दे के सारा दिन गोडा कन बैठाए राखे, गाबा गुबा दिरा ल्यां बान आला पे हल्दी आला, के आजकल एक सा सा पहरे नी थोड़ा, मेहंदी का अलग, हल्दी का अलग, ए थोड़ी पहरे फिर। लिए से यार, और ही घणा ही काम है। अरे तू बोले, इकी क्यों खोपड़ी खा लाई की? इके तो और ही घणा ही काम है, तेरे घणा ही भायला है, वांने सागे लीजे तो, अर लिए तो जार, इन तो लाइन आगे ही ओसाण कोनी। ना मावड़ी, मेरे भायला कोई कोनी, मेरे तो भाई ही भायलो है और मैं तो इने लेर जाऊंगा। इकी पसंद का ही पहरसे तू? मैं तो इकी पसंद का ही पहरूंला, मैं तो भायां ने लेर जासूं ना। और कोई भायला ने ही कोनी लेर जाऊं। मेरे तो भाई बड़ो भाई ही है, बाप का समान ही है, भायला का समान ही है। देख तेरी कत्ती इज्जत करे बड़ा का टाइम, दिरा ल्या छोरा ने गाबा। जासां, टाइम तो कोनी मिल रह्यो और काम में। तो तू जा खया जिया कर, टाइम काढ दिरवा ले। अब वो दूसरा के सागे तो जा कोनी देखे तू सारा दिन। दिरवासां। दिरवा ले। मैं कोनी लेर जाऊं कोई नहीं, मैं भाया दिरा लेसी ना, भाया के सागे जासूं, भाई लेर आसूं गाबा, नहीं इसमें तो पजामा टी शर्ट पहरे हूं, यही ठीक है। यार, ए क्यों पहरे फिरसी? चालसां एक आधा दिन में जो दिरवा लेसूं तने। कद तो? चालसां, टाइम मिलवा दे यार, और काम तो सटवा दे। टाइम काढ ही ले, नहीं इसमें तो आई पहरे रूंला देख। वो पजामो भलो, मेरी टी शर्ट भली बस। चालसां, चालसां। एकला ही भाभी जी के मुड़कबा का लाग रहे हो आज? ई वाली मुड़कूं क्यों हूँ, तो यहीं बैठी ही बार छोरा आए बैठे अठी करने। जको ए है भाई न भाई कोनी चावे, हाथ न हाथ खाए, म्हाळा छोरा के अतरो बाग है दोन्यू भायां के। हाँ। जो वो छोटकिया को ब्याह मांड राखे ना, वो ए कहे, भाया मने तो तू ही गाबा दिरवा ल्या, जणा गाबा पहरूं, नहीं गाबा कोनी पहरूं ब्याह के मां। जणा मैं बोली रे बाळा कोई भायला ने लीजा सागे, वां ने लीजा दिरवा लिया। जणा कहे न जो नहीं, मेरा तो भाई भी भायला है, भाई भी मेरे तो बड़ो भाई है। ओ लेसी, ओ पसंद करसी, जका ही गाबा पहरसी मैं तो। नहीं, मैं तो कोनी पहरूं दूसरा। जणा मैं कहूँ, देख भाई, मेरी तो उठावा में जैसी। छोरा का कत्तो बाग है दोनों भाई का आपस में। तो बावली, ओ तो खुशी की बात है। है ना भाई, जी सोरो हो रह्यो सही। हाँ, खुशी की बात है, तो बहुत बढ़िया बात है। नहीं तो मुझे जी सोरो हो रह्यो भाई, जणा बोलते हैं ऐसी आप। छोरा बहुत राजी रहते हैं। सही बात है, तो चोखो, बहुत बढ़िया बात है। तो ले तू खड़ी हो, थाला एफडी वाला कागज दे। क्यों? फटाफट तैयार हो जा, सीकर चालां। क्या खातर? क्या खातर के, एफडी तोड़ास्यां, पैसा कढाणा है। क्यों, म्हाळी एफडी क्यों तोड़ास्यो? ये भी सुनार ने गहणा को ऑर्डर देणो हो, अभी एडवांस पैसा देणा है थोड़ा। तो म्हाळी एफडी तोड़ास्यो थे? तो थाळी म्हाळी क्यों को दे दे से, खड़ी हो, तैयार हो, फटाफट बासण धोकर काम। ना, ना, मैं कोनी दूं मेरी एफडी का कागज, थे मेरी बात सुणो। थाळी सुण ली घणी, अब तू कागज काढ दे और तैयार हो जा। म्हाळी एफडी तो मैं दरी कोनी तुड़ाबा दूं। ये काल ने चाहे कोनी के मने दरी बचत कोनी चाहेगी। अरे एफडी तेरी कठे भाई, म्हारी बा एफडी कराईड़ी है, कुण सी थाळा घर खां करा देड़ी है? जा अब थे गिणास्यो। तू बे कागज थे गिणा भाई, बात छोड़। ल्यो। एक तो शुभ काम में फटका मत मारया कर, हाथ में भी दे सके है। भगवान, झाड़ के कहती। ले जाओ। ए बावली बिजिता, तेरे के होगो? तेरे तो देवर को ब्याह है, छोटो छोटो मुंडो क्यां ठा कर मेल्यो? क्यों कोनी कर मेल्यो चाची, मैं तो ई पसीनो पूछे ही। नहीं बावली, पसीनो पूछती तो कोनी लागी, के होगो तेरे? चाची, थालो बेटो है जो मेरी एफडी कराईड़ी, बा भी तुड़वा लेगो, खे गहणो करवास्यां। करवा देसी बाबा आज, ओटी करवा दे। के करवाईड़ी तुड़वा दी जा, के है करवाना? करवा देसी ओटी, बो ही करवा देसी, दूसरो तो कुण करवा देसी? अब थे मने ये बताओ भाई, जठे और मिलसी, बा 5-7 लाख रुपया में तो ब्याह तो होवे कोनी। तो जठे और मिलसी बठे एफडी वाला जत्ता और ले लेता कोई कनूं। और ले लेता, पण ओजूं करवा देसी कोई, बो ही करवा देसी, दूसरो कोई कोनी करवा दे। काम में आ जाए देख, घटे बधे करवा भी ली, कढवा भी ली। कढवा ली, पण थे मने ये बताओ, बात सही है के? सही तो कोनी, लेकिन मैं घरां कनी आसी ना, मैं समझा भी देस्यूं। हाँ, देखीज्यो। अरे मैं कह देस्यूं, समझा देस्यूं। 2 रुपया करने में जका तो देख राखणा भी चाहिए, काल ने बीके भी छोरो है। हाँ, थे कहीज्यो आ बात। ना, कह देस्यूं, मैं समझा देस्यूं। ये तो काल ने, अब आज म्हाळी एफडी तुड़ाई है, काल ने या खसी लिया तला ठाण दी थी। सही बात है, बात तो सही है, चाहे ही कणा तो। हाँ। कने जोड़ेड़ा तो 2 रुपया काम में होई। थे कह दीज्यो, थारे कने आओ जा। ओए, ना कह देस्यूं, मैं समझास्यूं। ठीक है। अरे बावले दलीप, तू भी बिजेता आली एफडी क्यों तुड़ा ली रे? मैं जा रही भी कने जो रोबा का लाग री लाण। करे चाची। अरे क्यां की करे बा, थोड़ा घणा कोई उन्ने मुन्ने करवाना चाहिए, छोरा भी पढ़े काल ने, छोरा की फीस भी है और भी है, देणा पड़े। के होगो तो घर में ही काम में ली। घर में तो काम लिए, पण बाळक चाहे बा रोबा के लाग री, मैं गई जणा। अरे तू रोबो बा बत्ता थोड़ा घणा कोई उन्नो सुन्ने कर लेता, कोई उन्नो बत्ता ही उठाणा, बा बत्ता उठा लेता थोड़ा। एक करवा दे सेफ्टी, पाछी करवा दे। पाछी तो करवा देस्यो, पण बा रोवे ही जणा मुको मैं समझास्यूं, कैस्यूं देखा। अरे करे भाई। ये तो बे लुगड़ियां का गोटो जड़ दियो कि संक? संक जड़ दियो बा। लुगड़ियां का गोटो जड़वा ने कठे टाइम है। क्या? अबार आपणो बानको बुलाओ ते भाई आवनी। हैं। जा इन भी खुआचे, इन भी दो बात खुआणी है गांव में। क्या की? इन क्या की खुआणी? इन बेरो है, चाची ने खैरा इन्हें बारे। क्या कह दियो मैं? बावड़ी वाली बात चाची ने बताई। मेरी एफडी तुड़ा दी। करवा ले जी भी चाची के तो, करवा देसी चाची पाछी। तो मैं तो चाची ने ही तो बताई। चाची ने बताई? तो तू तो सगळा गांव ने बताई। चाची ने एक ने बता दी, तन्ने मैं बैठे रोई ना, बैठक में तन्ने समझाई ना कि तू है ना जो घर की बात कोई ने कहे मना, भी मंगलसूत्र वाली बात तू कोई ने कहिजे मना, तेरा कान भरेंगी। तो घर की दिराणी के जो तन्ने बूझ घड़ा दी मैं। पण ई पेटे खयो तन्ने तू सगळे गांव में करती ने फिरे, सन खेती ने फिरे। जणा तन्ने पहले ही समझाई, पण तेरे तो बर्दाश्त कोनी हुई ना। तो मैं तो चाची ने बतायो, वो बूझ्यो की बात ही जणा। तो पूरा गांव में दिरवा दे बुलावा, वा दीजे बा नाई कनूं। नाई की के जरूरी है, चाची ने कह दियो ना, कह देसी बात सगळे, सगळे हो जाए प्रचार। मैं नट देऊं चाची ने फोन करस, मत खींचो कोई। अइयां, तेरो कणो मान ले ही बा, तेरे कने आर बूझ गई है कि तेरो कणो मान ले ही, तू नटते ही, तन जरूरी के ही बिन खबा की। गलती होगी तो मेरी। अइयां है रोजीना, तेरी जीभ हाल्या ना रह को देर पाछे मेरे तो गलती होगी, नीची कूदी कर ले, मेरे तो गलती होगी। तन्ने पहली कत्ती समझाई कि मैं जाणू, मेरो छोरो जाणे, मेरो दलीप सारो काम करो, तो तन्ने कोई मतलब कोनी। पण तू तो कुछ ना कुछ कर्या बिना रह कोनी। अच्छा, तू इन कह दियो कि लेन देन दलीप ही करे लो। हाँ। जणा देरी मन काल ज्ञान। के? कि इयां कोन करनो आपां, इयां करां ला। अच्छा, तन्ने समझाती हुंदी? हाँ। कोन रहबा दे आराम। लोगां की सीखां में ही चालसी, कोन रहबा दे आराम। छोरो छोटक्यो है ने, जको देख ले तू आपका कपड़ा भी भाई ने बूझ ल्यावे। एकलो कोन ल्याबा गयो, भाईलां ने सागे कोन लेर गयो। अतरो बाग आगे, तू तुड़वार छोड़सी आंको बाग। मैं क्या तो तुड़वाऊं? तो तू मने एक बात या बता, तने मैं आराम हूँ समझाई कि तू कोई ने कहिजे मना, मैं तने पहली समझाई, तने है ना जो म्हाली बराबर नी भरेली पे आपणो घर को मिली। तू म्हाली बात कोनी मानी ना, ये छोरा आली भी कोनी मानी, म्हाली भी कोनी मानी है ना। तू तो गई है भी काकी के कन भाग। भाई कोई बात नहीं, के सामने बतलावा की जरूरी कोनी। इन बता दी तो पूरा गांव में लासी शाम पहली। अरे कोई बात बतानी हो तो बठे ना आके डांडा कने बतला लिया कर। अरे जके दिन मेरी गलती होगी जो बा एफडी के नाम करवा दी, मेरे नाम करवा ली तो आज अत्ती नौबत ही कोनी आती। सही है तो काकियां ने बूझे है। आज तो बा चाची जी बूझबा ने आई ही, तड़के बा ताई जी ऐसी, परसों बा भाभी जी ऐसी। सन बता दीजिए, सन कर दीजिए प्रचार। ये आपां ही एफडी कराई बात के मांय कुण सी गांव करा ले या, अरे बीं की खातर ही हजार बात ही। कुण समझावा तो? जोड़ने रो है देख कागज देता ही। सुनार को फोन आगो, भी पीसा वेली कैसी देखा। हेलो। हाँ, करस्यां बात हाली एक आधा दिन में करवास्यां। आज ही बतलावा पापा जी बोले वे पीसा देणा ही। ठीक है, करावा द्यां काल ताई। ठीक। भाई भी सुनार को फोन आयो। हाँ। वो पीसा वे लिखो। दो तो। द्यां तो सरी पण थोड़ा बहुत कचोळा में कोई आया जका में देना भी 15 लाख तो देणा ही, वो 20 लाख को गहणो है, पांच एक बाकी। कचोळा में क्या है, लाख का कोनी के बना सको? खे बाड़ी लाख तो का तो, लेकिन सुरेंद्र की भी तनखा 50,000 रुपया है ना, वही कर दे रहता तो। सुरेंद्र वाली तनखा को तन पूरो बेरो है, कत्ती खैर कत्ती नहीं है। तो थोड़ा बहुत तो कर, इसी के देवे हम खर्चो लागेड़ो जो दे देवे। के खो सुरेंद्र ने? ओ खड़्यो सुरेंद्र, तू ही कह दे के खे इसको। सुरेंद्र उरे आ रो, के खे है तन? के खो सुरेंद्र ने दे? अरे खो क्यों यार, भी सुनार को फोन है जो भी को भी काल हिसाब करा, 5 लाख रुपया बाकी रेड़ा है, दे दे तो जो दे दे मैंने। 5 लाख सुनार का बाकी रेड़ा ही, क्यां का? गहणो कोन करायो क्या रुपया कमाए? तो फिर एक काम कर, तू डायरी लिया ना, आपां पूरो हिसाब ही कर लिया आपां। अरे वाह, इम डायरी वाली कुण सी बात आ गई? हिसाब क्या कोई हिसाब हो? हिसाब ही है, पूरी डायरी ले, बेरो पड़ जीसी आपां कत्तो के देणो है, के लेणो है जको। अरे वो उबो करसी क्या का हिसाब है, ए तो दे दे सुनार ने जको। ना, ना, डायरी लिया, तू छोड़ चक्कर है, तू डायरी लिया आपणे। अब तेरो तो हाथ कोनी, 3 दिन तो मैं ढूंढ रह्यो। तू डायरी लिया, आपां बैठ र हिसाब कर लेस्यां आपणो। रुको जरा। अरे यार, वो कुण सो तरीको है बात करबा को? समझ रहे हो आप? अरे तरीका छोड़, बाहर बता दूं मैं, तू तो आपणे डायरी लिया, आपां हिसाब ही करस्यां बैठ र। डायरी लिया तू जा, हिसाब ही करस्यां। मम्मी, वो भायो तो ल्यावे डायरी। अब तू अने बीच में मत बोलजे। म्हे दोन्यूं हिसाब बैठ र कर लेस्यां कि जको भी करनो। आज अने कत्ता दिन होगा, ब्याह मांड्यो जणा उछलबा लाग्या, जको हाल ताणी हिसाब भी कोनी होया। कदे तो सुनार की कहे, कदे की की कहे, कदे की की कहे। अरे भाया, ए हिसाब कर करार अब न्यारा उछलबा ने तैयार हो रहे हैं। मैं तो हूँ पहली तैयार हो रह्यो हूँ न्यारो होबा ने, एकली छोड़ ने तू। कर लियो तो भाया, रोला तो क्यां तक करो, आराम हूँ कर लियो कोई। हाँ, ठीक है, तो तू बीच में मत बोलजे, बिन भाई डायरी लिया दे, बाहर हिसाब ही कर लेस्यां बैठ। ले। पकड़ाई है, तू थोड़ी करी। भाई, अब तू कोन बोले के? जनाड़ा तो कोई सगळो दलीप ही करसी। तो आ ही तो खेबा के लाग रहा हां, ओ भी आ ही कहे कि सो क्यूं तू ही करसी। आ दे राखी है ना तने कॉपी हाथ में। आ ही बची अब, आ ही करूं उरे आगी। और के करूं उरे ने? ओ तो लाई टाबर है, ओ के करे? ओ तो टाबर है, जनाड़ा बा सही कियो, मैं ही कोन मानी बीकी। तो अब मान ले, अब कठे गई बा, गई के किसी, तू गयो कठे, अब मान ले। मान ली अब। भाया, तेरे कन हिसाब है, तू जाणे, आ डायरी जाणे, मांगतोड़ा जाणे, म्हारे घरां फोन नहीं आणो चाहिए दरी कोई को भी। तू जाणे, मांगतोड़ा जाणे, म्हारे कन कदे बात नहीं आनी चाहिए आने की, आज के बाद में। रात की 12 बज री, तेरा कठे गए? ओ के है? रात की 12 बज री, सोफा पर बैठ भाई के सो कांई है? क्यों मन तो सो जा यार। तो फिर भी बात तो उली क्यों? सिर पकड़ मार लिए, सरदा कोनी की? अरे क्यों बात कोनी? हैं? सो जा तू जा। तो मैं थाने पूछूं यो के? के बात हुई? हैं, सुरेंद्र जी कियो तो बाई के कियो? बाई बो ही कियो जो हमेशा कियो। के? कि दलीप जाणे और मांगतोड़ा जाणे। ते तो जनाड़ा मेरी मानी कोनी। ते तो खां ना बोल्यो, सुरेंद्र रे माँ बाप सही कह रही सी। अब ठीक हो गो, हो गो। अब ते सो जाओ, दिन के मैं तय कर लियो सगळो गेलो। तो है ना, अब राड़ मत करजे, अब गेलो ही है। क्यों ना, मैं राड़ कोनी करूँ, ते सो जाओ आराम। अब मांगतोड़ा को गेलो कर लीसूं, आ जाओ सो जाओ। मांगतोड़ा को तो होबो करसी गेलो, पण राड़ मत करजे। ना, कोनी करूँ मैं, राड़ कोनी करूँ। ल्यो। इको के करां? गहणो है इका मांय। अर ओ मंगलसूत्र मेरो घालेड़ो तो घरकां को है, पण ए मांगतोड़ा इतरा गहणा में सरे कोनी। नहीं रे, गहणो बेचर मांगतोड़ा चुकाया करेंगे। नहीं, कोई बात कोनी। भाई कर माँ के चक्कर मार बात तेरी एफडी भी तोड़ा ली। ना, बा तोड़ा ली तो कोई बात कोनी, बा एफडी और होसी ना, ना गहणो ही और हो जीसी। अर अब आपां इयां को सोनो कोई काम को कोनी, जो काम तोड़े। आपां ये सोना राखर करस्यां के, आपणो ब्याज ब्याज चुके कोनी। गहणो ही और करवा लेस्यां, ए बांकी छाती में दे दियो, अर नहीं चाहे बियां सुनार कन देर बांने पीसा ले, पण आन चुका दे। ए रे बाजी तो इन माँ मेल। ना, मने को चाहिए। कमार चुका दे। तो आधा बावळा हो जीसी तो मैं करसूं ही के। के मतलब यो? दे दियो आंते। क्यों आंट को? जिस दिन मैं ही हो बावळो, आ तो कियो, बा आज एफडी होती तो आज मांगतोड़ा ने चुका देता, ए कोन बेचना पड़ता। बड्डो बेटो तो हूँ ही नीचे ही। सब मांगे तो आज आपणे पर चुका दिया, पर तो छोटो भाई, छोटो भाई कर कर सो काम कर्यो।